ज्ञान इनाः कायेनु धइगु चाहिँ थ्व महारत्न उपासकजुपाखें चिनाबिज्याःगु म्ये चाहिँ प्रस्तुत यायेत्यना। हे प्रिय मित्र धर्मपासापिं, यःसा काः ज्ञान इना, यःसा काः ज्ञान इना। हे प्रिय मित्र धर्मपासापिं, यःसा काः ज्ञान इना, यःसा काः ज्ञान इना। हे प्रिय मित्र धर्मपासापिं, यःसा काः ज्ञान इना, यःसा काः ज्ञान इना। यक्व यक्व सुभाय् दु। यक्व यक्व सुभाय्। झी दुइटः ज्ञानमाला भजन खः वय्कः, वय्कःपिन्सं नं एकदमै सुमधुर जुइक बांलाक छिछि संक चाहिँ नि ज्ञानमाला भजन प्रस्तुत याना बिज्यात। पलख आकनं च्वना बिज्याहुँ ला नि, सकसिनं व प्रमाणपत्र छकः कायेमाः दु, ज्वः दाइ। पलख च्वना बिज्याहुँ। गुइटः ज्ञानमाला भजन ख्यलयात चाहिँ नि मतिना व चिं व प्रमाणपत्र लःल्हाना बिज्यात नागबहाल टोल सुधार समितिया अध्यक्ष नाप झीगु थ्व हिरक मूल समारोह समितिया महासचिव विकास रत्न धाख्वाःजुयात जिं इनाप यानाच्वना, थन मञ्चय् ब्वनाच्वना। थन लिपा हःखाः ज्ञानमाला भजनत चाहिँ नि तयारी अवस्थाय् च्वनेत इनाप यानाच्वना। अले नाप साधु, साधु, साधु।